अगर आप चाहते हैं निषाद फिल्म के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाएं। पले करनी चाहो बातों पल अब ही जरूरी सुन ले हाथ नहीं के घोपल ऊपर बातों पले करनी चाहो बातों पल अब ही जरूरी सुन ले हाथ नहीं के घोपल कवनो कहे हो ने कवनो कहे हे ने बा कवनो कहे हो ने कवनो कहे ने बा तलो के संचालू कहर ये कर ढोरी के नेबा तलो के संचालू कहर ये कर ढोरी के नेबा तलो के संचालू कहर ये कर ढोरी के नेबा मालविया टंची तबिया बोलाई ऊपर से नीचे ले बाटे गेलाई मालविया टंची तबिया बोलाई ऊपर से नीचे ले बाटे गेलाई लागताटे महालई पियो रछने बा लागताटे माल ई पियो रछने बा तलो के संचालू कर एकर ढोरी के नेबा तलो के संचालू कर एकर ढोरी के नेबा तलो के सोनो चालू कर ढोरी के नेबा साध सनिसाना लहंगा में बाटे एकरा कुछ देखा जाना अवधि से राइटर थारू साध निशाना अनुराग मिसाइल बाटे कुछ देखा जाना रसदार चीज देख आइल एने बा रसदार चीज देख आइल एने बा तलो के संचालू कर एकर ढोरी के नेबा तलो के संचालू कर एकर ढोरी के नेबा तलो के सोनो चालू कर ढोरी के नेबा। RCM म्यूजिक न्यू ऐप अभी डाउनलोड की